संगवारी हो, पीएसएम वर्मा भाई के चैनल ला जरूर सब्सक्राइब करिहा। आज पहली बार मैं मिले हूँ, पर लगत नहीं कि पहली बार मिले हूँ। एकदम संगी संगवारी कस, एकदम अपनापन के साथ मिलिस हे। बहुत डाउन टू अर्थ व्यक्ति हे। हालांकि पूरा टीम, दिलीप भाई मन के पूरा टीम डाउन टू अर्थ हवय, जमीन से जुड़े हुए सब व्यक्ति हे। ई मन ला सपोर्ट नहीं करहा त काला सपोर्ट करिहा? त हमन सब ला सपोर्ट करा, भाई ला सपोर्ट करा, दिलीप भाई ला सपोर्ट करा, अउ चैनल ला सब्सक्राइब कर ही देहा, मोरो कर देहा। बहुत बहुत धन्यवाद भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। M Verma. PSM भीषम के शॉर्ट फॉर्म हे। भीषम के शॉर्ट फॉर्म। हाँ। संगवारी हो, पीएसएम वर्मा चैनल ला मया दुलार आशीर्वाद देवा। बढ़िया बढ़िया व्लॉग बनाथे हमर भीषम भाई हा, तो देखा मस्त मया दुलार। स्टाइल में बोलो फिर। अरे जहाँ भी जाते चौका देते हैं, इसमें से एक नमूना ये था। क्या रे, माँ कसम। बेहतरीन। ये अधिकतर the ADM show में आप मन ला देखे ल मिलथे मिथुन चक्रवर्ती। व्हाट्सअप करा ना तो मैं नहीं उठा दे, मैं व्हाट्सअप करा तो ये नहीं उठा दे। ये फोन लगा दे, मैं नहीं उठा दे, मैं फोन लगा तो ये नहीं उठा दे। आवाज फिर ओला। ओए, कैसा है भाई? डायरेक्ट, डायरेक्ट मिले। हाँ, ओला आज ले पड़ी। फोटो सेशन चलत हे सर के साथ। लो, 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 लो। 4 बजे ना। आ जाओ, आ जाओ, सब कोई एक साथ आ जाओ। आओ। हाँ, हाँ। अच्छा, वहाँ पे फ्रेम वाला, चलो। तो फाइनली संगवारी हो, छत्तीसगढ़ के सुपरस्टार the ADM show आनंद मानिकपुरी जी के एंट्री धमाकेदार मितान के बिहाव में। ये सब आ चुके हैं भैया। अब एती वाले सीजी मिथुन। दा भी है, मिथुन दा भी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया, के बजे के निकले रहे हो? हमन यार सुबह के निकले हैं, 9 बजे के। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, मिथुन भाई है। आप सबों के स्वागत है हमर मोर मितान परिवार में। मैं हूँ भीषम वर्मा। मैं साकेत कुमार। मैं अजय चौधरी। सब भाई ला तो मिल डाला। सांप पकड़ दो, सांप लेके आऊँ अभी। ठीक, ठीक। आइए भैया। हाँ, सांप धरे ये। चलो। जानते हैं भाई। जय जोहार। आ जाओ भैया, एक सेल्फी ले लेते हैं भैया। बेल आइकन का घंटा ना बजे, खुश करें उसको। त आए में कोनो तकलीफ थोड़ा ना होइस भैया? तकलीफ तो इसे है कि भटके बहुत पड़िस हे, हाँ, हाँ। लेकिन आए के बाद जो खुशी हवय, तुमन करा मिले हो, हाँ। वो बड़ा अच्छा, वो सब दुख तकलीफ सब दूर हो गए। अच्छा। बहुत बेर के अगोरा रहिस आपके। अच्छा। हाँ, हाँ। मैं हूँ भीषम वर्मा, दिलीप भैया के साथ में रहता हूँ हमेशा। अच्छा। हाँ, आपके जो कार्यक्रम रहिस ना, हाँ। वो टाइम, हाँ, हाँ। आवत हे। हाँ, नहीं, ये सर ला मिलवात हूँ। छत्तीसगढ़ के सुपरस्टार भैया, कॉमेडी किंग, आप मन देखते रहिथो हमेशा वीडियो में। और आज हमर सौभाग्य प्राप्त होहे मोर मितान दिलीप देवांगन जी के बिहाव में शामिल होहे, शरीक होहे। और हम भैया के स्वागत, अभिनंदन। ये का बोलते हैं, चाले चलन बिगड़ गए तो। ये दे पारा अंजोराम चलो गा एक कनी। अरे दूल्हा संग भाई एक सेल्फी यार। ए, ए, ए। दूल्हा संग, भैया आना भैया। चंद्रा भैया, थोड़ा सा पानी ला देने एक कनी। हाँ। ये सब के सब सेल्फी ले रहे हैं। थोड़ा तो मोबाइल ला। दोनों आते ना भाई। अरे यार, फोटो क्या ही ना भाई। चलत हे, सेल्फी जोन चलत हे भैया मन के। मिथुन स्टाइल में ये खिंचा के ये एयर दे गिजले हाँस दिस। हाँ। अभी आई जमाना तुरंत। स्टोरेज बचाइए। भीषम भाई ड्यूटी लगे हैं मतलब। हाँ, हाँ, फुल ड्यूटी। सबसे। ये मैं 2 दिन हो गए। सगाई से चालू है कि? भटके लग गए। ए, कौन था? एती घुसर गे। एती घुसर गे। एती। जल ग्रहण करिए। जले ना? हाँ, जले, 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 जल आपको लगी। हाँ, संगवारी हो, अतना झन के इंटरव्यू लेथे मितान भाई ह। आज मैं इंटरव्यू लूँ, पूछूँ कैसे लगत हे आज बिहाव करके, मतलब होने वाला है, आज तो अभी हो नहीं है, काली है ना बारात। कैसे लगत हे आप मन? बने लगत हे। बने लगत हे? हरियर हरियर। बस बने लगत हे। फ्रंट से ही लेवे। बधाई हो मितान ला। बने बने आशीर्वाद। नहीं, सेल्फी सब मैं बैक कैमरा से ले ले। वो ट्रस वाले हैं ना। अरे, ऐसे जी, फ्रंट ऐसे। जीवन तो एकदम सुखमय बीतय। अइसने तरह, अइसने तरक्की करत रही, विकास करत रही, अउ तोला हमेशा हमन यूट्यूब में साथ ही साथ बड़ा पर्दा में देखते रही अउ खूब तरक्की करत रही। अउ तोर वैवाहिक जीवन हमेशा सुखमय। बहुत बहुत बधाई हो। मोरो डहार ले। अउ वैसने मोर संग मिला जुला। ले जाते हैं। तो भैया अभी दिलीप भैया के साथ बैठे हैं, कैसे लगत भैया बिहाव में आपका? खुद के बिहाव तो है नहीं है, तो दिलीप भाई के बिहाव में आके थोड़ा कन एक्सपीरियंस लेवत, तो पूछत रहे अभी कि पहला दिन है तो मैं का का होथे, हाँ। दूसरा दिन में का का होही, तो घरे में रहिबे तो हाँ बताइस, अभी घरे में रहिहूँ मैं, हाँ, चुलमाटी कोड़ैया मन गए हे, फिर आही इसे कि कल बारात जाही, तो फिर अउ का का होही पूछे ला आए हँव, मोरो में काम आही ना है। नहीं तो मोला तो लगथे ज़्यादा एक्सपीरियंस आप ला होही, काबर कि हर वीडियो में आप ला देखथन तो बिहाव वाले वीडियो देखथन। बिहाव के बाद वाला देखत होबे। हाँ, हाँ, मतलब बिहाव आपके हो जाए रहिथे, ऐसे वीडियो देखे ल मिलथे हमला पूरा। हाँ, तो बिहाव के बाद के एक्सपीरियंस आवे, बिहाव वाला एक्सपीरियंस नहीं है। नहीं, आपके जेन प्रस्तुति रहिथे वो तो कहीं ना कहीं सब ला दिखाथे कि हमर ये जिंदगी में कैसे जीना है, का है, हाँ। और काफ़ी मोटिवेशनल रहिथे। मैं लगातार आपके वीडियो में बने रहिथों, देखत रहिथों। तो ये नॉर्मल लाइफ से हट के एक नाट्य प्रस्तुत रहिथे, तो वो काफ़ी सुंदर लगथे। अब ये वैवाहिक जीवन अभी मोला पता चलिस आपके नहीं होए, तो ये वैवाहिक जीवन कैसे हमला रियलिटी लगथे कि आपके विवाह हो चुके हैं करके? तो विवाह नहीं होए हे, बहुत झन मन समझथे कि मोर शादी हो गए। तो ऐसा नहीं है, शादी नहीं होए हे तो जो वीडियो बनाता हूँ वो रियलिटी एकर सेती लगथे, काबर कि मैं जब कहानी लिखता हूँ तो आसपास के माहौल ला उठा कर कहानी लिखता हूँ। शादीशुदा आदमी मन के जीवन में झांक झांक के, मैं चोरा चोरा के ओकर कहानी लिखता हूँ। कुछ दिन बाद दिलीप भाई के तको जीवन के कहानी चोरा के वो लिख दूँ मैं। अच्छा। तो वही एक एक्सपीरियंस ले लेके लिखता हूँ, तो रियलिटी लगथे वो। हाँ, हाँ, काफ़ी सुंदर जानकारी। और आपके जेन वीडियो, कैसे अटक गे गा? आपके जेन वीडियो रहिथे महत्वपूर्ण, हर गली चौराहा में, हर छत्तीसगढ़ के हर कोना में देखे जाथे, उन दर्शक मन ला आप का कहना चाहो? दर्शक मन ला कहना चाहत हूँ, जैसे कि आप मन मोर वीडियो में देखता हो कि हर वीडियो में कुछ ना कुछ सीख जरूर रहिथे, तो वीडियो के सीख ला उतारे करव अपन जीवन में, अउ अच्छा काम करव, मेहनत करव, छत्तीसगढ़ के नाम रोशन करव। ठीक, बहुत बहुत धन्यवाद भैया, और आप बिहाव में सादर पहुँचे, ओकर लिए आभार और धन्यवाद। अब ये है दिलीप भैया, का कहना चाहू? हमर जैसे गरीब के बिहाव में आइस आनंद भैया, सुपरस्टार, हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग, बहुत खुशी होइस, आइस आशीर्वाद दे बर। और पहला ही दिन आए हैं वैसे भैया, हाला हम चाहते हैं तीनों दिन रुकतिस ऐसे करके, पर व्यस्तता अतेक है भैया के कि नहीं रुको कहाथे, पहला दिन आके आशीर्वाद दिस हे, बहुत अच्छा लगिस। और हम चाहत हन बिल्कुल ऐसने आशीर्वाद सदा बने रहे भैया के हमर ऊपर, और आपो मन बिल्कुल आशीर्वाद बनाए रखो संगवारी हो। बहुत खुशी लगिस आज भैया संग भेंट होइस। मैं है ना जानबूझ के पहला दिन आया हूँ, मैं सोचा सबसे पहले मैं होना चाहिए बधाई देने वाला। हाँ, बिल्कुल, ये सत्यता है। सत्यता है, आप ही देव, बिल्कुल निश्चित रूप से कोई बात नहीं है। तो ये मैं थोड़ा इतिहास रच के जावत हूँ आज कि मैं हाँ पहला व्यक्ति हूँ, मोर संग में मोर भाई और नौरंग तको आहे, हमन पहला व्यक्ति रहिबो जेन दिलीप भाई ला आशीर्वाद देवत हन। जी, बिल्कुल। भैया, धन्यवाद भैया। आभार, धन्यवाद, आप पहुँचे हो। और हमला तो ऐसे लगत हे कि अभी कुछ समय के लिए आए हो, लेकिन हमला तीनों दिन चाहिए आप ला। आपके कमी महसूस होही, लेकिन पूरा कोशिश करहूँ कि मैं आऊँ। हाँ। अगर शूट नहीं, जैसे दिलीप भाई बता भी हूँ, शूट नहीं लगही तो मैं जरूर आहूँ, और शूट लग जाही तब तो भाई दिलीप भैया मन को तो मैं शूट हो जाऊँ। पहली से क्षमा प्रार्थी हूँ मैं। ठीक है भैया, आपके समय ला जायजा नहीं करन ज़्यादा, और बहुत बहुत आभार। मोर चैनल है छोटे से, ब्लॉगिंग करथों मैं हा, पीएसएम वर्मा करके। पीएसएम वर्मा। हाँ, तो हमर चैनल बर कुछ। संगवारी हो, पीएसएम वर्मा भाई के चैनल ला जरूर सब्सक्राइब करिहा। आज पहली बार मैं मिले हूँ, पर लगत नहीं कि पहली बार मिले हूँ। एकदम संगी संगवारी कस, एकदम अपनापन के साथ मिलिस हे। बहुत डाउन टू अर्थ व्यक्ति है। हालांकि पूरा टीम, दिलीप भाई मन के पूरा टीम डाउन टू अर्थ हवय, जमीन से जुड़े हुए सब व्यक्ति है। ई मन ला सपोर्ट नहीं करहा त काला सपोर्ट करिहा? त हमन सब ला सपोर्ट करा, भाई ला सपोर्ट करा, दिलीप भाई ला सपोर्ट करा, अउ चैनल ला सब्सक्राइब कर ही दे, मोरो कर दे। बहुत बहुत धन्यवाद भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, सीजी मिथुन भैया जी है। राम राम, जय जोहार। हाँ, ए भैया, शुभ नाम भैया? तुषार मानिकपुरी। ये जेन है एडीएम शो के जतना भी कैमरा के पीछे रोल रहिथे, अर्थात कैमरा ल संभालथे भैया जी के। ये हमर भैया। नमस्कार। वासु भैया एडीएम शो के रीढ़ के हड्डी है, बैकबोन कथे तैसने हरे। पर्दा में तो अनेक प्रकार के दिखे ल मिलथे, लेकिन ओकर पर्दा के पीछे जेन क्रिएटर रहिथे, कैमरा चलाने वाला, वो महत्वपूर्ण भूमिका हो। ये भैया के ये ओमे सेवा रहिथे और काफ़ी सुंदर रहिथे। और ये भैया आप मन लगातार देखथो भैया जी ला, मिथुन भैया ला। तो भैया, बिहाव में आके कैसे लगत हे? एकदम बढ़िया लगत हे। और आज बिहाव शुरू होए हे, तिही दिन हमन आ गे हन, काबर कि का होही आज के, काय नेंग वेंग हवे, तेला देख लेवो मस्त ऐसे कहि के। तो आजे आ गे हन, आज से शुरू है मितान के शादी है, तो बढ़िया लगत हे। भीषम भाई तो आज फुल खातिरदारी करत हे। भजिया वजिया, चाय पानी सब के व्यवस्था कर दिस, बैठे रहन। चटनी, दू घाव चटनी। वो भी पताल के झोझो वाले। झोझो वाला। बढ़िया लगिस भाई। बढ़िया लगिस। हमन ला गदगद हो गेन भाई। अब हमन हा अगोरा रिहिस हे तेन हा अंतिम समय म आही, लेकिन ये हमर बर सरप्राइज हो गे। आप मन के आगमन, सर के, आनंद सर के, आप मन के आगमन, मतलब हमर लिए एकदम ये अचीवमेंट टाइप के हो गे। फर्स्ट दिन अउ चुनमाटी के बेरा आप मन के सादर आगमन है। हम जहाँ भी जाथन चौंका देथन। तो एमे से एक नमूना ये रहिस हे आज। मिथुन स्टाइल में बोलो फिर। अरे जहाँ भी जाते हैं चौंका देते हैं, इसमें से एक नमूना ये था। क्या रे, माँ कसम। बेहतरीन। ये अधिकतर the ADM show में आप मन ला देखे ल मिलथे मिथुन चक्रवर्ती के जे रोल रहिथे, काफ़ी सुंदर भूमिका रहिथे और मज़ा आ जाथे। मैं बहुत पहली से देखत हों और आज बैठे हन तो फिर आनंद अउ दुगुना हो गए हे। सब बढ़िया है भाई, मया दुलार है, आप मन के आशीर्वाद है। और इसने मया दुलार हमर भीषम भाई के चैनल ला, का नाम है गा? BSM Verma. BS Verma. BSM Verma. BSM. भीषम के शॉर्ट फॉर्म है। भीषम के शॉर्ट फॉर्म। हाँ। संगवारी हो, बीएसएम वर्मा चैनल ला मया दुलार आशीर्वाद देवा। बढ़िया बढ़िया ब्लॉग बनाथे हमर भीषम भाई हा, तो देखा मस्त मया दुलार दे हे। धन्यवाद भैया, जेन अतेक तारीफ करत हो, ओकर लायक तो नहीं है। हम गांव गली के वीडियो बनैया वाले हैं। झझक गे रेहेन संगवारी हो, डीजे के आवाज ना। वो दे डीजे में वो काय काय बूता करत हे और भड़सरंग ले फोरिस हे, लेकिन डीजे कस नहीं फोरिस, फटाका कस फोर दिस। तो झझक गे रहेन, थोड़ा से इंटरव्यू में बाधा हो गई रहिस हे, क्षमा चाहत हन। और नहीं, वो जरूरी है। कैसे भैया, बीच में बाधा होना बहुत जरूरी है। हंसी मजाक चलते हंसी मजाक चलते रहना चाहिए। चेक, माइक चेक। ये कन कम कर ले दादा, थोड़ा आवाज लगा। ये एक ठन वीडियो बन। ठीक है संगवारी हो, अब एंजॉय करबो, अभी नचवाबो, चुनमाटी के ढोल आही बाजा, तो भैया मन ला नचवाबो। अब ये डहर हे सर मन हे, तो ये तरफ आप मन देख सकत हो, ये दे विशेष संवाद चलत हे मितान संग। तो मिलथन संगवारी हो वीडियो में। और अभी तो ये शुरुआती दौर में ये बड़े महान हस्ती मन हमर बीच में उपस्थित होइस हे। अब अंतिम तक देखहू कौन कौन आने वाला है। और हमेशा मोर कुछ कुछ जिम्मेदारी रहिथे, ओकर वजह से पूर्ण रूप से बना नहीं पाऊँ, लेकिन कोशिश ये रही कि मैं हर चीज़ ला दिखाए के प्रयास करहूँ। तो संगवारी हो, हमर चैनल में बने रहो, लाइक, शेयर, सब्सक्राइब। हम वो हस्ती हैं जिसको देख के आप जैसी जनता हंसती है। वाह वाह, वाह वाह, क्या बात है। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। नवा नवा वीडियो लेके आत रहिबो, अउ बिहावच के नवा नवा वीडियो लेबो। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आइए, आइए, आइए ना भैया। चल भाई, बजा। चल भाई, बजा।